नमो नमः। सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। इदं ध्यान पुष्पम ओम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सहित माता श्री दुर्गा दिव्यै नमः। एतानि पाद्यर्घाचमिष्टानि पूर्णाच पुण्यानि ओम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सहित श्री दुर्गा दिव्यै नमः। ओम हिरण्यवर्णां हृदीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां लक्ष्मीं जातवेदो आवह तां मावह जातवेदो लक्ष्मीं रब्गामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं प्रकानम् अश्वप्रभामृतमद्यां स्तिनादप्रमोदरीं श्रीं देवीं उपवै श्रीर्मादेवीजुस्तां कां सुष्मितां हिरण्यपराकारामाद्रां ज्वलन्तीं द्रप्तां तर्पयन्ति बिन्दुस्थितां मृणां तामिहोपवै श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रवणोके देवज्येष्ठां दारां तां परिमणिं शरणं प्रपद्ये। अलक्ष्मीरमेणश्यतां तां वृणेयादित्यवर्णे तपसोदिजातो वनस्पतिस्तवरुक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तो यां त्रायाश्च बाह्या अलक्ष्मी उपैतुमां देवसखः कीर्तिश्च मणिनाशः प्रादुर्भूतो स्मराष्ट्रेष्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे। क्षुद्रपिपासामनाङ्गेशां लक्ष्मीर्णास्याम्यहम् अभूतिमस्मृतिं च सर्वाङ् निर्णोतु मे गृहात् गन्धद्वारां दुरादर्कां नित्यपुष्टां करेषणीमीश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवै स्त्रीं मनसा काममाकुतिं वाचसत्यमसै मे पशूनां रूपमन्नस्य मे श्रेष्ठतां जसा कर्तमेन प्रजाभूतां मे सम्भवकर्मा सम्भासमे कुले मात्रं पदमालिनीम् आपसृजन्तु स्मृतानि चक्ले तपस्मे गृहाणि च देवीं मात्रं श्रीवासे मे कुलयात्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पदमालिनीं चन्द्रां गणमीं लक्ष्मीं जातवेदोमाभाद्रां जकर्णीं ज्येष्ठं स्मृणां हिमालिनीं सूर्यां गणमीं लक्ष्मीं जातवेदोमावह तां महावजातवेदो लक्ष्मीं रघ्वामिनीं यस्यां रणं प्रभूतं गावो दाश्वश्वन्विन्देयं पुरकानं जसुचिव्रतो भूत्वा जुह्यात् अजमनमं सुक्तं च दशरथं च श्रीकामतत्सदसं च वेद महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नीं च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् महासरस्वती च विद्महे वाग्देवता च धीमहि तन्नो सरस्वती प्रचोदयात् ओं कात्यायनी च विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो शक्ति प्रचोदयात्। अनेन श्रीसूक्तेन पूजनाभिषेक कर्मणा श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सहित श्री दुर्गा भगवती प्रियतां नमः। प्रेम से बोलिए दुर्गा महारानी की जय। ओम क्षमापः प्रथमिं जैव ज्योतिसंवायुरेव च लोक संस्मरणमात्रेण वृणाष्टापयाम्यहमेतानि पाद्यर्घाचमनिष्ठानि पूर्णाचमन्यानि ओं श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सहित श्री दुर्गा दिव्यै नमः। गन्धद्वारां दुरादृकां नित्यपुष्टां करेष्णीमीश्वरीं सर्वभूतानां तामेवैश्रमेन्दं गन्धानुलेपनं सा प्रकल्प्य ओं श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सहित श्री दुर्गा दिव्यै नमः। सिन्दूरं शिरवशाद्वीनां भूषणाय प्रेणपदं गृहाणवर्धे देवी भूषणानि पृच्छमेदं सिन्दूराभरणं मनसा प्रकल्प्य ओं श्री महर्षि महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सहित श्री दुर्गा दिव्यै नमः। मक्षतं धान्य देवी ब्रह्मणां निर्मितं पुराप्राणदं सर्वभूतानां गृहाणवर्धेष्वे इदं कुमकुमाक्षतं मनसा प्रकल्प्य ओं श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सहित श्री दुर्गा दिव्यै नमः।